السلام علیکم لسنرز ویلکم ٹو ایف ایم 101. میں ہوں زیتاشا. میرے ساتھ آج میم صدف بھی آئی ہیں اور اس کے ساتھ ساتھ سر عمار بھی. السلام علیکم سر, کیسے ہیں آپ؟ ٹھیک ٹھاک ہیں؟ وعلیکم السلام, خیریت سے. آج ہم سویٹ ہوم شو کے حوالے سے ہمارے ساتھ بہت خصوصی مہمان ہیں زمود خان صاحب. ان سے ہم بات چیت کریں گے اور ان کو ہم ویلکم کرتے ہیں اپنے پروگرام میں. جی السلام علیکم. مجھے کہتے ہیں صدف رانی. زمیر خان صاحب آپ کو ایک مرتبہ پھر ہم خوش آمدید تھینک کہتے یو ہیں. جی. میں ریڈیو پاکستان 101 کی ساری ٹیم کا شکریہ ادا کرتا ہوں اپنی جانب سے اور اپنی بیٹیوں کی جانب سے. آج ماشاءاللہ پاکستان سویٹ ہوم کی میری بہت ساری بیٹیاں یہاں پہ آپ کے ہیڈ کوارٹر میں موجود ہیں اور مجھے بڑی خوشی ہوئی کہ میری بیٹیوں نے بڑے, میں سمجھتا ہوں, دلچسپی کے ساتھ آپ کا جتنا بھی یہ سسٹم ہے سارا ان کو دیکھنے کی بھی درخواست کی تھی. اور آج ماشاءاللہ یہ آپ کے ساتھ گپ شپ کریں گی کہ پاکستان سویٹ ہوم کے اندر یہ رہ کیسے رہی ہیں اور ان کی پڑھائی کیسی ہے. اور ماشاءاللہ یہ ساری کی ساری صدیق پبلک اسکول راول پنڈی میں پڑھتی ہیں اور ابھی یہ اسکول سے ہی سیدھی آپ کے ریڈیو پاکستان تشریف لا رہی ہیں. تو میں آپ کا شکریہ ادا کرتا ہوں آپ کی ساری ٹیم کا. مجھے امید ہے کہ آپ کا بڑا اچھا یہ پروگرام جائے گا. انشاءاللہ. اس وقت پوری پاکستانی قوم بھی آپ کا یہ پروگرام سن رہی ہے. سب کو میری جانب سے اور میری بیٹیوں کی جانب سے پاکستان سویٹ ہوم ماشاءاللہ جو میرا خواب تھا اب وہ پایا تکمیل تک پہنچ رہا ہے. اب ماشاءاللہ بڑے بیٹے سارے کے سارے میٹرک پاس کر چکے ہیں اور اگلے سال یہ میری بیٹیاں بھی کافی ساری میٹرک پاس کر کے کالج میں پہنچ جائیں گی. صحیح. سامعین آپ کو بتا دیں یہ پروگرام آپ کے لیے فیس بک لائیو بھی پیش کیا جا رہا ہے. ایف ایم 101 چینل پاکستان. آپ وہاں پر بھی آئیے اور اس پروگرام میں شرکت کر سکتے ہیں. اور جن برائٹ اسٹوڈنٹس کا ذکر کر رہے تھے زمیر خان صاحب, ان کو بھی آپ ان کو دیکھ بھی سکتے ہیں. ان سے کوئی سوال پوچھنا چاہیں تو وہ پوچھ سکتے ہیں. اس پروگرام کو آج انڈکٹ کرنے کا میں تھوڑا سا مقصد بھی بتا دوں بلال صاحب آپ کی بھی اجازت سے. ضرور. انٹرنیشنل ڈے آف دا گرل کل منایا گیا تھا اور ان لڑکیوں کے حوالے سے جو بین الاقوامی سطح پر دن منایا جاتا ہے اسی سلسلے کی کڑی ہے. کل کیونکہ سنڈے تھا اور اسکولز آف تھے اور یہ بچے اس وقت نہیں آ پائے, لیکن ہم نے کوشش کی کہ کوئی بات نہیں, ایک دن تو منانے کا مقصد ہے 11 اکتوبر, لیکن آج 12 اکتوبر کو اصل مقصد یہی ہوتا ہے کہ 365 دن ہم نے اسی حوالے سے کام کرنا ہے. اور پاکستان میں خاص طور پر لڑکیوں کی تعلیم جو ہے وہ بہت اس کے اوپر, اس کو نہ صرف یہ کہ اس کی اہمیت ہے بلکہ اس کے اوپر بہت زیادہ توجہ بھی دی جا رہی ہے. زمیر خان صاحب آپ نے بھی ان لڑکیوں کے بارے میں بتایا کہ نیکسٹ ایئر یہ بھی میٹریکولیشن جو کا سرٹیفکیٹ حاصل کر لیں گی. آپ کس طریقے سے دیکھتے ہیں ان بچیوں کو اپنے ساتھ رکھنا, ان لڑکیوں کو اپنے پاس رکھنا, ان کی تعلیم اور تربیت پہ توجہ دینا؟ کچھ تھوڑا سا تجربہ اپنا شیئر کیجیے. دیکھیں جی, میں سمجھتا ہوں کہ یہاں تو ہر دن ہی بیٹیوں کا دن ہے, جی چاہے وہ 11 اکتوبر ہو, 11 جنوری ہو, 11 فروری ہو. میں سمجھتا ہوں کہ سارے دن ہی جی بیٹیوں کے نام ہے اور میں بہت خوش ہوں کہ آج میری بیٹیاں یہاں پہ موجود ہیں. بیسیکلی پاکستان سویٹ ہوم کا سفر بھی ایک ننے منے فرشتے سے ہوا, ایک بیٹے سے ہوا, اور پھر یہ پریاں بھی اس کے اندر شامل ہو گئیں. اچھا ہم نے پاکستان سویٹ ہوم کا پورا نام بھی جو ہے پاکستان سویٹ ہوم AFP, اینجل اینڈ فیریز پلیس رکھا ہوا ہے. اور یہ ساری پریاں ماشاءاللہ میری بیٹیاں ہیں اور بیسیکلی ان کی تعلیم اور تربیت پہ جی. ہم بہت زیادہ فوکس کرتے ہیں. ماشاءاللہ ایک پوری ٹیم ہمارے ساتھ ہے, ڈاکٹر شازیہ ہیں, باجی فرزانہ ہیں, ایک والنٹیئرز کی, ڈونرز کی بڑی لمبی فہرست ہے. اور اللہ تعالیٰ کی مہربانی سے آپ کو معلوم ہے کہ اس وقت صدیق پبلک اسکول جو 6 روڈ پہ ہے, یہ میری بیٹی ساریاں وہاں پہ پڑھ رہی ہیں. ان کا ہاسٹل ہے H9 میں, وہاں پڑھنے کے لیے جاتی ہیں. اور جب ان سے بات چیت آپ کریں گے تو آپ کو اندازہ ہوگا کہ یہ میری بیٹیوں کا مینٹل لیول کیا ہے, یہ کیا بننا چاہتی ہیں, یہ کیا پڑھ رہی ہیں. بیسیکلی آپ نے کوشچن کیا کہ ان کے ساتھ تو میں تو ان کے ساتھ سدا ہوں, بالکل بیٹیوں کو تو کوئی جدا نہیں کر سکتا. صحیح. انشاءاللہ پہلے ان کی تعلیم مکمل ہوگی, باقی پھر ساری جو خواہشات ہیں ان کی, لیکن میں یہ چاہتا ہوں کہ میری بیٹیاں ٹاپ لیول پہ جائیں صحیح. اور یہ ڈیلیور کریں. اور ماشاءاللہ میرا یہ بڑا فخر ہے, میرا بڑا مان ہے کہ کسی بھی کمپٹیشن کے اندر یہ جاتی ہیں تو بڑی اچھی پوزیشن کی آتی ہے. صحیح. اور یہ ساری مجھے پاپا جانی کہتی ہیں اور میں کہتا ہوں کہ بہت لمبی زندگی ہو, 1000 سال کی, صحیح. تو ان کے لیے کام کروں. کوئی 100 گھنٹے کا دن ہو تو ان کے لیے کام کروں, لیکن زندگی تو بڑی تھوڑی سی ہے. اچھا, آپ زمیر خان صاحب آپ کی اپنی شخصیت کے حوالے سے بھی لوگ بہت زیادہ جاننا چاہتے ہیں. شروع سے ہی میں نے جتنا عرصہ دیکھا یا جیسے بیت المال کی اتنی اہم ذمہ داری آپ کو سونپی گئی, ایک نام, ایک مقام, لوگ ابھی بھی بڑے احترام سے آپ کا نام لیتے ہیں جب بھی بیت
المال کے حوالے سے آپ کی کاوشوں اور سروسز کا ذکر آتا ہے. پھر اس کے بعد یہ پاکستان سویٹ ہوم, اس کے حوالے سے جس طریقے سے آپ اپنا کردار ادا کریں, کیسے آپ کے اندر ایک تحریک پیدا ہوتی ہے کہ مجھے, کیونکہ یہ ویلفیئر کا کام اللہ تعالیٰ یہ والی ذمہ داری کسی کسی کو سونپتا ہے, ہر کسی کے بس کی بات نہیں ہوتی, تو آپ کس طرح سے اس طرف آئے؟ دیکھیے جی, سب سے پہلے تو میں اللہ تعالیٰ کی ذات کا شکر ادا کرتا ہوں کہ اللہ تعالیٰ نے مجھے زندگی کے اندر ایک مشن سونپ دیا, اور بڑا خوبصورت مشن. ایک ایسا مشن کہ وہ بچیاں اور بچے جن کے والدین یا والد اس دنیا کے اندر نہیں, اللہ تعالیٰ نے مجھے ان کی ذمہ داری دے دی, اور یہ میری بیٹیوں اور بیٹے ماشاءاللہ پورے پاکستان کے اندر موجود ہے. میں نے تو وکالت کا بھی میں سمجھتا ہوں بڑا اچھے طریقے سے ایک ٹینیور میرا تھا وہ بھی, اور اس کے بعد میں ممبر پارلیمنٹ رہا راول پنڈی کی سیٹ پہ, وہ بھی میں سمجھتا ہوں بڑا ایک خصوصی میرے لیے وہ ٹائم تھا. اور اس کے بعد ایز اے چیئرمین بیت المال بھی آپ نے دیکھا کہ پورے ملک کے اندر جو بیت المال کے حوالے سے کام تھا. لیکن میں سمجھتا ہوں میری ساری زندگی ایک طرف ہے, لیکن یہ جو خوبصورت مشن ہے ایک طرف ہے. صحیح. اور اب میری زندگی جو میں نے زندگی وقف کی ہوئی ہے وہ صرف اور صرف ان فرشتوں کے لیے اور پریوں کے لیے. صحیح. اور یہ میرا مان ہے, اور آنے والے ٹائم کے اندر آپ دیکھیں گے کہ پوری دنیا کے اندر یہ میرے بیٹے اور بیٹیاں کس طرح اس دھرتی ماں کا نام روشن کرتے ہیں. میری تو خواہش ہے کہ جتنے بھی بچے پورے پاکستان میں, کشمیر میں, گلگت بلتستان کے اندر موجود ہیں, جن کے والدین یا والد اس دنیا کے اندر نہیں, ان کو میں پاکستان سویٹ ہوم کا حصہ بناؤں. لیکن زندگی بڑی چھوٹی سی ہے, وسائل بڑے تھوڑے سے ہیں, لیکن میرا جو ادھورا مشن ہوگا وہ شاید میں خود تو کمپلیٹ نہ کر سکوں, لیکن یہ میری جو بیٹیاں آپ کو نظر آ رہی ہیں, بہت سارے میرے بیٹے ہیں پورے پاکستان میں, اور اب ماشاءاللہ دنیا کی تاریخ کا جو پہلا کیڈٹ کالج ہے وہ میں ان بیٹوں کے لیے بنا رہا ہوں, اور ابھی میں پلاننگ کر رہا ہوں کہ ان بیٹیوں کے لیے بھی بناؤں. اور اسی سال ماشاءاللہ میرے جو بیٹے میٹرک میں تھے ان سب نے A+ نمبر لیے. ٹھیک ہے. اور اب وہ کیڈٹ کالج کے اندر فرسٹ ایئر کے اندر اسی سال وہ جا رہے ہیں, کچھ اس کے اندر چلے بھی گئے ہیں. تو بیسیکلی میں سمجھتا ہوں, آپ نے کوشچن کیا تھا آپ کو کیسا لگ رہا ہے, تو میں سمجھتا ہوں کہ اگر کوئی بہت لمبی سی زندگی ہو تو تب بھی انہی کے نام ہے. اور یہ ایک ایسا مشن ہے, برکت والا کام ہے کہ جو میں ان کے لیے سوچتا ہوں وہ ہو جاتا ہے. وہ ہو جاتا ہے. نیت آپ کی اچھی اور لوگوں کے اگر کسی انسانیت چیریٹی کے کام میں ہے تو آپ کو اندازہ ہوگا کہ سارے سسٹم کو چلانے والا کوئی اور ہے. ہم چھوٹے سے ٹائم کے لیے اپنا اپنا کریکٹر ادا کرتے ہیں, اس میں سے گزرتے ہیں اور اپنا سفر مکمل کر کے چلے جاتے ہیں. لیکن جو مین پاور ہے وہ کسی اور کے پاس ہے, اور وہ ساری مین پاور ان کے ساتھ ہے. جو میں نے آج تک 10 سالوں میں سوچا ان کے لیے, اللہ تعالیٰ نے اس کو سبب بناتے رہے اور آپ اسی طرح چلتا رہا کارواں تک پہنچایا. اور پھر میں ان کے لیے سوچتا ہوں بھی A+ ہو کہ یہ پڑھیں تو بہت اچھے طریقے سے. آج آپ دیکھیں کہ کتنے سارے بچوں کی خواہش ہو سکتی ہے یا والدین کی خواہش ہو سکتی ہے کہ میرے 1, 2 یا 3 بیٹے اور بیٹیاں صدیق پبلک اسکول میں پڑھیں, لیکن ماشاءاللہ میرے سینکڑوں کی تعداد میں بیٹے اور بیٹیاں میں پڑھ رہے ہیں. یہ اللہ کی مہربانی کے بعد ان ڈونرز کا اعتماد ہے پاکستان سویٹ ہوم کے اندر. اور انشاءاللہ وہ وقت بہت جلدی میری زندگی میں آئے گا جب یہ اپنے اس لیول پہ ہوں گے جہاں میں چاہتا ہوں. بالکل صحیح. ویل جناب, چراغ سے چراغ جلتا ہے, اور جس طرح سے کہا کہ یہ طالبات جن کے حوالے سے بات ابھی کر رہے تھے, زمرد خان صاحب ڈائریکٹر جنرل ریڈیو پاکستان بھی اس وقت ہمارے ساتھ FM 101 اسلام آباد اسٹوڈیوز میں موجود ہیں. السلام علیکم میم, آپ کو بھی خوش آمدید کہتے ہیں. السلام علیکم جی. میرے لیے تو جی بہت بڑا, ہمارے لیے ریڈیو پاکستان کے لیے آنر کا دن ہے کہ آپ ان کے تو بابا جانی, آپ ہمارے سب کے ہیرو ہیں. بہت شکریہ جی آپ سب کا ادھر آنے کا. اور میں ان بچوں کو یہ انکریجمنٹ کے لیے بتانا چاہتی ہوں کہ میں جب پیدا ہوئی تھی تو میرے فادر نہیں تھے, تو میں آج DG ہوں. تو دیکھیں جی ماشاءاللہ بڑی اچھی میری بہن نے بات کی. بیسک یہ ہے جی کہ کچھ لوگ بڑے لکی ہوتے ہیں. دیکھیں اگر آپ دیکھیں کہ ہمارے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم دنیا کے اندر جب تشریف لائے تو ان کے والد نہیں تھے, اور آپ دیکھیں کہ 8 سال کی عمر میں ان کی والدہ ماجدہ بھی چلی جاتے ہیں, لیکن وہ اللہ نے ایک ان کو رول ماڈل بنا کے بھیجا تا قیامت دونوں جانوں کے لیے, یہاں پہ اور جہاں ہم سب نے جانا ہے. تو میں سمجھتا ہوں جن لوگوں کی نسبت ان کے ساتھ ہے, یہ ایک ایسی نسبت والی میری بیٹیاں ہیں کہ جن کی ڈائریکٹ نسبت نبی صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ ہے. وہ نہ صرف یتیم تھے بلکہ درے یتیم تھے. اور میں اکثر لوگوں کو کہتا ہوں جو کامیاب ترین لوگ ہیں کہ آپ سویٹوں کے اندر تشریف لائیں, اور اپنی ایک میں نے رکھا میں اور میری کہانی کہ ماشاءاللہ آج ہماری بہن DG ہیں. تو بیسک یہ ہے کہ جتنے بھی کامیاب ترین لوگ ہیں دنیا کے اندر, آپ اگر ان کی ہسٹری پڑھیں تو اللہ نے ان کے اوپر بڑا ہی ایک اللہ کا کرم کیا ہوا ہے. اور میں خصوصی طور پہ اپنی بہن DG صاحبہ کا اور آپ کی ساری ٹیم کا
शुक्रिया अदा करता हूँ। मेरी बेटियां आज बड़ी खुश हैं यहाँ आके। अब यहाँ पे से हम मिलेंगे अभी इनकी बिल्कुल तो गुफ्तगू भी आपको सुनेंगे पता हम। चलेगा जी। कि ये क्या है। बिल्कुल ठीक। अच्छा ज़ुबैर खान साहब, यहीं पर एक छोटा सा और सवाल मैं आपसे ज़रूर पूछना चाहूँगी। जैसे अब बैनुल अक़वामी सतह पर जहाँ पे तहरीक पैदा हो चुकी है ख़वातीन के हवाले से, और ख़ास तौर पर जो गर्ल्स एजुकेशन है उसके ऊपर बहुत ज़्यादा फोकस किया जा रहा है, और पाकिस्तान के हवाले से हम बिलखुसूस बात करना चाहेंगे। ड्रॉप आउट परसेंटेज बहुत ज़्यादा है, लेकिन अभी आपने जिस तरीके से बताया वन ऑफ द लीडिंग स्कूल्स में शामिल होता है सदीक पब्लिक, और वहाँ पर ये जो प्यारी तमाम ये हमारी बेटियां हैं और ये पढ़ रही हैं वहाँ पर, तो थोड़ा सा उन वालदैन को कि जो कुछ ना कुछ अपने फाइनेंशियल कंस्ट्रेंट्स या कुछ इस तरह को वजह बना लेते हैं और बेटियों की तालीम जो है वो मुकम्मल नहीं होने देखिए देने जी, पाते, मैं उन्हें कुछ देखिए बताइए। जी, मैं समझता हूँ कि अगर जिंदगी के सारे लवाजमात जी। एक तरफ कर दिए जाएं, लेकिन जो उनकी तालीम और तरबियत है, जी। चाहे वो बेटियां हों या बेटे हों, लेकिन बेटियों की मैं समझता हूँ, बल्कि मैं अपील भी करना चाहूंगा कि जितने लोग मेरी आवाज़ सुन रहे हैं कि आप अपनी बेटियों पे जी। बेटों से ज़्यादा तवज्जो दें, क्योंकि कल का पाकिस्तान ये है। बिल्कुल ठीक। यही माएँ हैं, यही बहनें हैं, यही आप देखेंगे कि इन्होंने ही पूरे पाकिस्तान के अंदर मैं समझता हूँ डिलीवर करना है। बिल्कुल ठीक। और जब एक खूबसूरत बेटी पढ़ जाती है तो एक खूबसूरत माँ होती है, ठीक। और जो माँ की रिफ्लेक्शन होती है पूरे मुआशरे के अंदर, वो एक यूनिक होती है। तो मेरी अपील है कि ये छोटे मोटी चीज़ें चलती रहती हैं। बिल्कुल। छोटे और कहा छोटे जाता है ना मोटे, कि एक अच्छी लेकिन माँ दे दे तो एक अच्छी कौम जो है वो कुछ भी हो आ सकता है जाएगी। आपसे। बिल्कुल। आप इनकी एजुकेशन पे जरूर तवज्जो ज़रूर दें। और तवज्जो दें। जो मेरी बेटियां, ऐसी मेरी बेटियां आवाज़ मेरी सुन रही हैं जिनके वालिदैन इस दुनिया के अंदर नहीं है, तो वो पाकिस्तान स्वीट होम के साथ रब्ता कर सकती हैं। इंशाल्लाह मेरी ज़िंदगी तो है ही इनके लिए। ठीक। मैं तो बहुत कुछ इनके लिए करना चाहता हूँ। बेटे भी एक तरफ है, जी। लेकिन बेटियां तो देखें ना कितनी रहमत होती हैं। बिल्कुल। और अगर आप देखें तो ये सारा सिस्टम जो है, सारा निज़ाम, ये सिर्फ बेटी की वजह से कायम है। आप देखेंगे नबी वसल्लम कितना प्यार करते थे अपनी बेटियों के साथ। बिल्कुल। तो वो एक रोल मॉडल थे प्यार का, मोहब्बत का, तरबियत का, और फिर उन्हीं से एक पूरा निज़ाम कायम है। बिल्कुल सही। तो जो आपने बात की कि मुआशरे के अंदर एजुकेशन के हवाले से, तो मेरी अपील है जो भी लोग मेरी आवाज़ सुन रहे हैं वो अपनी बेटियों पे खुसूसी तवज्जो दें तालीम के लिए। बिल्कुल ठीक। और फिर आप देखेंगे कि इनके अंदर कितनी रहमत अल्लाह ताला की। सही। वेल जनाब, ये खुसूसी प्रोग्राम आप सुन रहे हैं FM 101 की शानिंग फ्रीक्वेंसी पे। मुझे कहते हैं सदफ रानी। हमारे साथ इस प्रोग्राम में डायरेक्टर प्रोग्राम खालिदा नुज़रत साहिबा भी मौजूद हैं, और बहुत सारी यहाँ पर जो स्टूडेंट्स जिनका बार बार हम जिक्र कर रहे थे, और मेरा ख्याल में कि अगर अब हम फेसबुक लाइव पे आपको इन तमाम बेटियों से मिलवाएं वन बाय वन, आप मुझे अपना तारुफ करवाइएगा। अस्सलाम वालेकुम, मेरा नाम हुमा है। हुमा है। हुमा क्या करती हैं आप, कौन सी क्लास में हैं? मैं क्लास 10th में पढ़ती बताएं क्लास कहाँ 10th से में आप हैं? और कैसे। जी, अपने बारे में कुछ बताइए हमें। हूँ। मैं पारा चिनार में रहती हूँ अच्छा। और पिछले 8 साल से मैं पाकिस्तान स्वीट होम में। अच्छा, कैसा लगा आपको सफ़र वहाँ पारा चनार, इतना दूर, फिर आप इस्लामाबाद आई, पाकिस्तान स्वीट होम में हैं, इन सब के साथ दोस्ती तो बहुत गहरी होगी, बल्कि बहनों जैसा रिश्ता अब तो बन चुका होगा। जी बिल्कुल। क्या कहना चाहेंगे अपने, क्या आपके एहसासात क्या हैं? वहाँ पे जो एजुकेशन का सिस्टम इतना अच्छा नहीं है जितना यहाँ पे है। अच्छा। तो यहाँ पे मुझे जिस तरह एजुकेशन मिल रही है और जिस तरह हमारी फैसिलिटी सब कुछ पूरा होता है। अच्छा, तो आपके पास साइंस सब्जेक्ट्स हैं? जी साइंसेज है। अच्छा, एक तो होता है ना क्लास में पढ़ाते हैं टीचर्स, और लेकिन जब साइंस सब्जेक्ट होता है उसके अंदर आपको बहुत ज़्यादा आगे मज़ीद जो है एक्स्ट्रा टाइम जो है वो देना पड़ता है, ताकि आप इतनी बड़ी डिग्री, आपकी करियर का एक बहुत अहम मोड़ आ रहा होता है, तो उसको कैसे कंपनसेट करते हैं? क्या वापस आते हैं स्वीट होम, पाकिस्तान स्वीट होम में कोई आगे आपकी फर्दर स्टडीज़ के ट्यूशन ऊपर क्लासेस होती है हमारी। यहीं पे होती हैं जी, पाकिस्तान स्वीट होम में? स्वीट होम में ट्यूशन। अच्छा, और आपका फेवरेट सब्जेक्ट कौन सा है? फेवरेट बायो। बायो है। अच्छा, इसका मतलब आपने डॉक्टर बनना है आगे जाके। ठीक है, आप अपना तारुफ करवाइएगा। मेरा नाम आयशा है और मैं कश्मीर से आई हूँ। अच्छा, आयशा कश्मीर से। कश्मीर के कौन से इलाके से हैं आप? मुजफ्फराबाद। मुजफ्फराबाद से। तो कुछ बताएं, आपका सफ़र किस तरह रहा, पाकिस्तान स्वीट होम तक आप कैसे पहुँचे? और इंट्रोडक्शन ही करा दो स्वीट होम का। अच्छा, तुम बड़ा अच्छा इंट्रोडक्शन कराती हैं, क्या है वहाँ हाँ पे? बताइए, तारुफ करवाइए। दरअसल मैं स्वीट होम में 6 साल पहले आई थी। अच्छा। और यहाँ पे एजुकेशन के साथ तो हर चीज़ बहुत अच्छी है, पर हम एजुकेशन पे फोकस इसलिए करते हैं क्योंकि हमारा मेन गोल अच्छी एजुकेशन हासिल करना है। यहाँ पे खाने को भी अच्छा मिलता है, पहनने को भी अच्छा मिलता है, और हमें डिफरेंट जगह पे भी यहाँ पे लेकर जाया जाता है, जिस तरह आज हम यहाँ पे भी आए हैं। ठीक है। तो हम एजुकेशन पे इसलिए फोकस करते हैं क्योंकि हमने मेन गोल हमारा एजुकेशन अच्छी हासिल करना है, वो हम सदीक पब्लिक स्कूल से हासिल करते हैं। और उसमें हमारी हेल्प करने के लिए हमें ट्यूशन क्लासेस भी दी जाती हैं, और अगर हमें कोई प्रॉब्लम होती है तो हमारी दूसरी तरह से भी हेल्प की जाती है। अच्छा। तो कश्मीर से यहाँ पे आना सिर्फ खाने के लिए नहीं, बल्कि एक अच्छी एजुकेशन हासिल करने के लिए कि कल हम अपने पाकिस्तान को किसी न किसी तरह सपोर्ट कर सकें। बिल्कुल ठीक। और कैसा है अभी तक का आपका तजुर्बा इन सबके साथ रहना?
कुछ बताएं ना हमें, जिस तरह अभी बता रहे थे ज़ुबैर खान यहाँ साहब को, पे- तारुफ करवाएं हमें, बताएं पाकिस्तान स्वीट होम के बारे में। यहाँ पे पाकिस्तान स्वीट होम में हम ये सब मेरी यहाँ पे बहनें हैं, तो अगर हमारी के टीचर्स भी हैं यहाँ पे, मतलब सब बहुत फ्रेंडली माहौल है, कोई गुस्सा नहीं करता, कोई कुछ नहीं कहता। अच्छा। और हम खुद भी एक अच्छे तरीके से यहाँ पे रह रहे हैं, तो स्वीट होम मतलब घर से बेहतर अगर कोई जगह है तो वो स्वीट होम ही है मेरे लिए। अच्छा, घर से अगर कोई बेहतर जगह है तो वो स्वीट होम है। घर वापस वैसे जाती हैं आप वहाँ पर, अपने जो रिलेटिव्स हैं उनसे मिलते हैं, तो क्या बताती हैं, उनका क्या रिएक्शन क्या होता है कि कैसे तालीम हासिल जो की जा रही है उसके बारे में क्या कहते हैं? वो खुश होते हैं कि आप इतना अच्छा पढ़ रही हो, और वो कहते हैं और दिल लगा के पढ़ो ताकि आप बहुत अच्छी तरह मतलब कामयाब आप भी मैट्रिक की स्टूडेंट हैं? Yes, ma'am. आपके पास भी साइंस सब्जेक्ट्स Yes. हैं। आपने क्या बनना है बड़े होके? मैं एयरफोर्स ज्वाइन करनी है। एयरफोर्स ज्वाइन करनी है, माशाल्लाह। देख लीजिए, ये है हमारे कौम की बेटियां जिनका एक अज़्म है और पाकिस्तान के लिए कुछ करना चाहती हैं, जहां पर अपना करियर ओरिएंटेशन के हवाले से तो यकीनन सोच रही हैं, लेकिन उसके साथ साथ जो है वो किस तरीके से आगे इस कौम की खिदमत करना चाह रहे हैं, ये जज्बा हमें चाहिए। और उस मुल्क को और उस कौम को कभी कोई शिकस्त नहीं दे सकता जहाँ पर इतने ब्राइट स्टूडेंट्स हैं और इतनी अच्छी सोच रखने वाले हैं। अच्छा, हमें पता चला है कि आज क्योंकि इतनी सारी स्टूडेंट्स यहाँ पर मौजूद है, तो इनके पास बड़ी डिफरेंट एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज में भी वो हाँ जी माशाल्लाह, ये मेरी बेटी बैठी हुई, थोड़ा सा आप अपना आए introduction जरा कराएं, यहाँ किसी माइक को। के पास आइए आ और जाओ। तारुफ करवाएं अपना। आप भी और मुझे जी, आप दोनों आ जाओ यहाँ पे। ये जनाब सिद्दीक पब्लिक में है और ये बहुत छोटी सी हैं। पहले तो आप अपना नाम बताइए मुझे। तंजीला, तंजीला हमारे साथ हैं, और आपका नाम? सिद्रा भट्ट, तंजीला और सिद्रा भट्ट। और तंजीला, आप कौन सी क्लास में हैं? 5। क्लास 5 में हैं। अच्छा, और मैंने सुना है आप बड़ी अच्छी डिबेटर हैं, ऐसा है? कैसे शौक पैदा हुआ कि मुझे तकरीर करनी है? जी। तंजीला तकलीफ- बताइए, बैग आपका ये पड़ा हुआ है यहाँ पे, हाँ, खड़े हो जाए, अगर बैग तो खड़े हो जाओ। अच्छा। अच्छा, आज आपने, आज के प्रोग्राम के लिए आपने कोई तकरीर तैयार की है? क्या, कौन सी, वो बताइए। बेटी के बारे में। बेटी के बारे में? बेटियों के दिन है तो बेटी के हवाले से सुनो। चलिए हम सुनेंगे, बताइए। जनाब सर, जनाब कल और मेरे हम मकतब साथियों, अस्सलामु अलैकुम। आज मुझे जिस मौजू पे बोलने का शर्फ हासिल हुआ है वो है बेटी। दोस्तों, याद रखना, बेटी रब की रहमत होती है और रहमत का कोई हिसाब नहीं होता। अजीब सी बात है, जब बेटा पैदा होता है तो दुनिया वाले कहते हैं बाप की विरासत का वारिस पैदा हो गया, और जब बेटी पैदा होती है तो लोगों के मुंह पर 12 बजने लगते हैं। अल्लाह ताला फरमाता है, जब मैं बेटा पैदा करता हूँ तो कहता हूँ जा अपने बाप का विरासत बन जा, और जब मैं बेटी पैदा करता हूँ तो कहता हूँ मुझे अपने खुदा होने की कसम, मैं तेरे बाप का खुद बाजू हूँ। हज़रत मूसा अल्लाह ताला से हम कलाम होते थे, राजो न्याज की बातें होती थी। एक मर्तबा हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने अल्लाह ताला से पूछा, ए परवरदिगार, जब तू अपने बंदों से खुश होता है तो उसे इनाम में क्या अता फरमाता है? तो अल्लाह ताला ने फरमाया, ए मूसा, जब मैं अपने बंदों से खुश होता हूँ तो उसे एक प्यारी सी बेटी अता फरमाता हूँ। हज़रत मूसा ने फिर पूछा, ए परवरदिगार, जब तू अपने बंदों से इससे भी ज़्यादा खुश होता है तो उसे क्या इनाम में अता फरमाता है? तो अल्लाह ताला ने फरमाया, ए परवरदिगार, ए मूसा, जब मैं अपने बंदों से इससे भी ज़्यादा खुश होता हूँ तो उसे दूसरी बेटी अता फरमाता हूँ। तीसरी बार फिर पूछा, ए परवरदिगार, जब तू अपने बंदों से बहुत ज़्यादा खुश होता है तो उसे इनाम में क्या अता फरमाता है? तो अल्लाह ताला ने फरमाया, ए मूसा, जब मैं अपने बंदों से बहुत ज़्यादा खुश होता हूँ तो उसे तीसरी बेटी अता फरमाता हूँ। हदीस नबवी है कि अल्लाह ताला ने जिसको 2 या 3 बेटियाँ अता फरमाई वो क़यामत के दिन ऐसे खड़ा होगा जैसे शहादत की 2 उंगलियाँ। माशाल्लाह जनाब, इस पे तो क्लैपिंग होनी चाहिए। इतनी अच्छी बातें आपने हमारे साथ शेयर की तंजीला, खुश रहिए। और ये देख लीजिए कि यहाँ से इस्लाम ने जो ख़वातीन को जो मुकाम दिया है, उसमें आज की जो लड़की है उसकी तालीम और तरबियत के ऊपर ये जो आज हम पूरी बात कर रहे हैं, और आज का जो दिन क्योंकि 11 अक्टूबर को ये दिन मनाया जाता है, लेकिन 365 दिन अब हमने इसी के ऊपर काम करना है। और सामीन, आपको ये मैं बता दूं, ये जो इंटरनेशनल गर्ल्स डे मनाया गया 11 अक्टूबर को, उसकी थीम थी माई वॉइस ओवर इक्वल फ्यूचर। यानी कि अगर इसको मैं इंटरप्रेट करूं, मेरी आवाज़ मेरा मुस्तकबिल है, वो तमाम चीज़ें मुझे मिलने का हक हासिल है जो कि सोसाइटी में किसी और को मिलती हैं, माशरे में किसी और को मिलती हैं। वेल जनाब, तंजीला के बाद हाँ जी, आपने क्या तैयार किया आज? मैंने औरतों के बारे में, औरतों के हवाले से चले, सुनाइए। औरत जब पैदा होती है तो एक बेटी होती है, फिर जब वो बड़ी होती है तो वो एक बहन बन जाती है, फिर जब उससे वो बड़ी होती है तो उसे तालीम दी जाती है, और फिर जब उसे तालीम मिल जाती है तो एक उस्तानी बन जाती है, फिर जब वो बड़ी होती है
تو اسے معاشرے کی بہت باتیں سننی پڑتی ہیں، لیکن پھر بھی عورت ہمت نہیں ہارتی اور وہ ماں بن کے دکھاتی ہے سب کو. پھر جب وہ ماں بن جاتی ہے، ماں سے پہلے تو وہ بیوی بنتی ہے، پھر اس کے بعد وہ ماں بن جاتی ہے، اور پھر جب وہ ماں بنتی ہے تو اپنے بچوں کو پالتی ہے. اور اس طرح جو ہے خواتین کی جو لائف ہوتی ہے وہ اس طرح گزر جاتی ہے. صحیح. اچھا، اور آپ کون سی کلاس میں ہیں؟ 6. آپ کلاس 6 میں ہیں، اور آپ کے کون سے فیوریٹ سبجیکٹ ہیں؟ میرا میتھس بہت فیوریٹ ہے. میتھس آپ کا فیوریٹ ہے، تو آپ نے بڑے ہو کے ٹیچر بننا ہے مجھے لگ رہا ہے. ابھی آپ نے اپنی گفتگو میں کہا ہے نا، تعلیم یعنی آگے آپ نے جو حاصل کرنی ہے وہ آگے آپ نے تعلیم کو پھیلانا بھی ہے نا. اچھا، میں جی یہ پوچھنا چاہتی ہوں کہ یہ ڈس اپوائنٹڈ، مطلب میں مجھے افسوس یہ ہے کہ آپ میں سے کوئی بھی ڈی جی ریڈیو پاکستان نہیں بننا چاہتا. ریڈیو ہوتا کیا ہے. This credit goes to our Director General محترمہ امرین جان کہ السلام علیکم سامعین. اس وقت ہماری ڈائریکٹر جنرل ریڈیو پاکستان امرین جان، آپ سب ان کی گفتگو بھی سن رہے ہیں، اور ساتھ ڈائریکٹر پروگرامز میڈم خالدہ نصرت بھی ادھر ہی ہیں، اور ہمارے پاس پیاری پیاری بچیاں ہیں. اور جیسے کہ یہ آج یہ بچیاں جو ریڈیو پاکستان میں تشریف لائی ہیں، اس کے لیے میں تہہ دل سے اپنی ڈائریکٹر جنرل ریڈیو پاکستان امرین جان کا بہت شکریہ ادا کرتی ہوں کہ ان کی محبت، ان کی کاوش اور ان کی ہدایت پہ آج یہ بچیاں یہاں پر ہیں، اور ہم کھل کر بچیوں کے دنوں کے حوالے سے ان سے بات کر رہے ہیں. جن کا کوئی نہیں ہوتا کہتے ہیں ان کا خدا ہوتا ہے. اور یہ اس وقت زمرد خان صاحب اسٹوڈیو میں موجود ہیں، اور یہاں پر وہ ان کے بابا جانی ہیں. میں کیونکہ زمرد خان صاحب کو پرسنلی بہت اچھے طریقے سے جانتی ہوں، ان کے ساتھ مجھے کام کرنے کا بہت اچھا اتفاق ہوا، بلکہ اتفاق کیا، ایجوکیشن سے لے کے اب تک ہم ساتھ ہیں. اور آج وہ بچیاں جو 4 سال 5 سال سے میڈم خان صاحب نے لی تھیں باپ بن کے، آج میں دیکھ رہی ہوں کہ وہ 9th-10th میں جا رہی ہیں. یہ وہ بچیاں میم جو 5 سال کی عمر میں بھی آئی ہیں، 6 سال کی عمر میں بھی آئی ہیں، اور پاکستان سویٹ ہوم میں بھی ان کا اپنا اسکول ہے جہاں پر ان کی اپنی اسکولنگ ہے، وہاں پر بھی وہ بچوں کا مستقبل سنوارنے کی کوشش کر رہے ہیں. تو یہ کریڈٹ ہمارے یہاں کی ریڈیو پاکستان کے ڈائریکٹر جنرل میڈم امرین جان اینڈ میڈم خالدہ نصرت دونوں موجود ہیں. ان بچیوں نے کبھی ایسے ادارے نہیں دیکھے تھے، اس لیے ہم ان کے تہہ دل سے مشکور ہیں کہ آج یہ بچیاں ریڈیو پاکستان کے تمام اسٹوڈیوز بھی دیکھیں گی اور اس کی ہسٹری کو بھی جانیں گی. جی بالکل. اور میں ابھی ذرا ایک نظر میں نے فیڈ بیک دیکھا جو لسنرز اس پروگرام کو دیکھ بھی رہے ہیں فیس بک پر FM 101 چینل پاکستان، خصوصی طور پہ وہ مشکور ہیں ڈائریکٹر جنرل آپ کی، اور وہ کہہ رہے ہیں کہ یہاں پہ خواتین کو دیکھ کر جو ہے وہ ہمیں بڑا اچھا لگ رہا ہے. اور یہ ہوتا ہے کہ ایک خواتین کے حوالے سے کہ وہ کس طرح سے اداروں کو سنوار رہی ہیں اور اپنا کردار ادا کر رہی ہیں. ڈائریکٹر پروگرام صاحبہ، ڈائریکٹر جنرل صاحبہ ہمارے ساتھ موجود ہے، افشاں ہے، میں خود یہاں سیٹ پہ موجود ہوں، اور میرے سامنے ہمارا مستقبل ہے جو ہماری قوم کا جو مستقبل ہے وہ ان سے وابستہ ہے، اور ایک لیڈنگ اسکول میں یہ پڑھ رہی ہیں، اور کس طریقے کا ان میں ٹیلنٹ ہے وہ ہم 1 by 1 جو ہے وہ آپ کے سامنے ان کے جو آپ نے تاثرات بھی سنے. ابھی تو ہم نے بہت کم ان سے بات کی ہے. جی نیکسٹ ہم چاہیں گے کہ کوئی اور آپ لوگوں میں سے کچھ آئیں اور اپنا تعارف کروائیے. جی آپ آ جائیں. جناب ہم بڑے مشکور ہیں پاکستان سویٹ ہوم کے کہ انہوں نے ان کو نہ صرف یہ کہ اچھی تربیت ان کی ہو رہی ہے، ان کی تعلیم کے حوالے سے توجہ دی جا رہی ہے، بلکہ ایکسٹرا کیریکولر ایکٹیویٹیز میں مجھے تو لگ رہا ہے یہ ایکولی گڈ ہیں. جی آپ اپنا تعارف کروائیے. میرا نام زبیدہ ہے اور میں پڑھا چنار سے آئی ہوں. جب میں آئی تھی تو میں 7 سال کی تھی، اور اب الحمدللہ میں 14 سال کی آپ اور 7 سال کی آئی تھیں. اچھا، اور 8th کلاس میں ہیں. تو کیا پارا چنار سے یہاں تک کا سفر کیسا لگتا ہے آپ کو؟ اب تو بہت چھوٹی سی تھی جب آئیں. جب میں شروع میں آئی تو بہت کنفیوز تھی یہاں، پھر آہستہ آہستہ ٹھیک ہو گئی، اور یہاں جتنی اچھی اپرچونیٹیز اور فیسلٹیز دی جا رہی ہے وہ گھر والے بھی نہیں دے سکتے، اور یہاں میں بہت خوش ہوں. اچھا، اور آپ اپنا تعارف کروائیے. میرا نام شمالہ ہے اور میں خیبر پختونخوا سے آئی ہوں. اچھا. میں جب خیبر پختونخوا میں تھی میں نے کبھی سوچا بھی نہیں کہ میں پڑھ لکھوں گی، لیکن میری خواہش تھی کہ میں پڑھوں، لیکن میری ماں مجھے نہیں پڑھا سکتی تھی. لیکن میرا جو خواہش تھا میرے پاپا جانے نے پوری کی ہیں. اور میں جب آئی تھی میں 7 سال کی تھی، اب میں ماشاءاللہ 14 سال کی، اور میں پرینا میں پڑھتی ہوں، اور میں بہت اچھا پڑھتی ہوں، اور مجھے سویٹ ہوم بہت اچھا لگتے ہیں. پاپا جانی میرا ہیرو ہے، میرا بیسٹ ہیرو ہے. اور آپ کو سامعین بتا دیں کہ پاپا جانی جو ہے وہ زمرد خان صاحب کے حوالے سے یہ کہہ رہی ہیں. اچھا مجھے یہ بھی بتائیں شمائلہ کہ KPK سے آپ آئے، ابھی تھوڑا سا آپ کا جو جیسے بولنا ہے آپ کی، کیونکہ ظاہر مدر ٹنگ پشتو ہے، تو کوئی مسئلہ تو نہیں ہوا یہاں پر جو ساتھ آپ کے پڑھ رہی تھیں لڑکیاں ان کے ساتھ بات کیسے کرنی ہے، یا کلاس روم میں کوئی مسئلہ ہوا آپ کو ایسا؟ مجھے مسئلہ ہوا تھا، لیکن جو یہاں کی جو باجی تھی انہوں نے آہستہ آہستہ مجھے اردو سکھائی. اچھا، ابھی آپ کون سے 9th میں آپ کا کون سا فیوریٹ سبجیکٹ ہے؟
मेरा तो फेवरेट बायो। वाह वाह, आपने भी डॉक्टर बनना है? मैंने डॉक्टर इसीलिए बनना है क्योंकि दुनिया में देखा जाए बहुत से गरीब लोग हैं जो मतलब ऑपरेशन के लिए पैसे नहीं होते हैं। मैंने सोचा कि मैं डॉक्टर क्यों बनूं। मैं डॉक्टर सिर्फ उन लोगों के लिए बन रही जो गरीब है और मैं सिर्फ उन्हीं की हेल्प करना चाहती हूँ। और मैं किसी से मनी नहीं ताला आपका दूंगी। ये ख्वाब पूरा करे, हमारी दिल से दुआएं हैं आपके लिए। और मुझे ये बताएं कि आप भी कोई डिबेट वगैरह या कुछ इस तरह की एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज में हिस्सा लेते हैं आप लोग? जी मैम। कौन सा, क्या आपका फेवरेट क्या है? डिबेट्स करना? यस मैम। क्या आप किस चीज़ पे डिबेट करती हैं? कुछ भी हमें सुना दें। मैं आपको पश्तो का सॉन्ग सुना दें, व्हाई नॉट, जरूर सुनाइए। O karararasha, o karararasha, la sala sunupar sanam kida, la sala sunupar marham kida, dirab dipararasha rasha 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 janana, stana بغير من عمر نتريجي وجنانا o karararasha, o karararasha. वाओ, अच्छा एक मुझे बताएं क्योंकि मुझे भी तो पश्तो आती नहीं है, इसका मतलब क्या था? करारा राशा का क्या मतलब है? करारा का मतलब है आहिस्ता आहिस्ता आओ। अच्छा। वेल जनाब, ये मैं जरा जानना चाह रही थी ना कि इसका मतलब क्या है। हमें साथ साथ सीखते रहना चाहिए, चाहे वो छोटों से आपको कुछ सीखने को मिले तो जरूर सीखना चाहिए। थैंक यू सो मच। और आपसे हम जानना चाहेंगे जुबैदा, आप कुछ कहना चाहेंगी, बताना चाहेंगी आप? जी, मैं आर्मी डॉक्टर बनना चाहती हूँ। अच्छा। और मेरे फेवरेट सब्जेक्ट केमिस्ट्री बायोफिजिक्स, मैं बहुत उनमें इंटरेस्टेड हूँ। अच्छा। और मेरे कॉन्सेप्ट इन सब्जेक्ट में बहुत क्लियर है एंड आई रियली वांट टू बिकम डॉक्टर। You want to become a doctor, इंशाल्लाह जी ज़रूर आप डॉक्टर बने। हमारी बहुत सारी दुआएं आपके साथ हैं। और आप भी कोई कुछ हमें सुनाएंगे, कोई डिबेट या कोई नगमा क्या तैयार किया आज के प्रोग्राम के लिए आपने? नात सुनाइए प्लीज। ज़मीं मेली नहीं होती, ज़मन मेला नहीं होता, मोहम्मद के गुलामों का कफन मेला नहीं होता। माशाल्लाह, ज़बरदस्त जी, बहुत अच्छा है। और ये देख लीजिए, ये टैलेंट है जी पाकिस्तान का, जो आज हम आपसे इनका तारुफ करवा रहे हैं डायरेक्ट। और अगर आप लोग हमें रेडियो पे सुन रहे हैं फ्रीक्वेंसी FM 101 पर, आप लोग बिल्कुल अपनी राय हम तक पहुंचा सकते हैं। अपने सेल फोन की राइट मैसेज ऑप्शन में जाइए, 101 लिखें, स्पेस दीजिए, अपनी अच्छी सी विशेस इन तक पहुंचाएं ताकि इनका हौसला भी बढ़े और इनको पता चले कि पूरी पाकिस्तानी कौम इनके साथ खड़ी है। और इसके साथ साथ जनाब, आप लोग अगर फेसबुक पर हमें ज्वाइन किया हुआ है तो FM 101 चैनल पाकिस्तान हमारा ऑफिशियल पेज, वहां पर भी आप आकर अपनी राय का इजहार कर सकते हैं। बहुत सारे कमेंट्स आ रहे हैं आप तमाम लोगों के लिए, बड़े जबरदस्त किस्म के। हम बाद में प्रोग्राम के एंड में शामिल भी करेंगे और आपके साथ शेयर भी करेंगे। वेल, नेक्स्ट टैलेंट हमारे साथ कौन है जो अपना तारुफ करवा रहा है और अपनी बात हम तक पहुंचा रहा है? जी आ जाए, आइए बैठिए जी, अपना तारुफ करवाइए। जी, मेरा नाम मुकद्दस है, मैं 7th क्लास में पढ़ती हूँ। अच्छा। और मैं रावलपिंडी से आई हूँ और मैं साइंटिस्ट बनना चाहती हूँ। आप साइंटिस्ट बनना चाहती हैं? आपको फिजिक्स बहुत पसंद है इसका Yes, मतलब ma'am. है, या केमिस्ट्री ज्यादा पसंद है? फिजिक्स। फिजिक्स ज्यादा पसंद है। क्या फिजिक्स में क्या चीज सबसे अच्छी लगती है कि भाई मुझे ये इसलिए सब्जेक्ट पसंद है? क्या? मैम, फिजिक्स में फिजिकल क्वांटिटीज। अच्छा, न्यूटन के लॉज। यस मैम। अच्छा, ठीक है। अच्छा, और इसके अलावा मुझे मुकद्दस बताएं, आप रावलपिंडी से ही ताल्लुक रखती Yes, हैं? ma'am. अच्छा, कैसा आपका कैसा ये सफर है सबके साथ, इन तमाम स्टूडेंट्स के साथ? ये मेरी बहनें हैं और हम लोग इनके साथ बहुत शेयरिंग करते हैं, लेकिन कोरोना वायरस की वजह से हम लोग कम शेयरिंग करते हैं। और अच्छा। अच्छा, कोरोना वायरस के दिनों में आपने क्या किया वो बताएं, जिस वक्त बहुत ज्यादा पीक का टाइम था ना, तो छुट्टियां हो गई थी हर जगह पे। यस मैम। तो फिर क्या किया, कैसे हम लोग घर चले गए थे और हम लोगों ने हॉस्टल को बहुत मिस किया। अच्छा। हमारी स्टडीज ज़ाया हो गई थी और इस बार हम लोग फिर आ गए हैं। और वो जो कोविड में हम बता रहे थे बार बार हाथ धोना है, और वो उन पे Yes, अमल ma'am. किया था? Yes, ma'am. वो क्या 3 चीजें थी वो मुझे बताएं जरा। मेंटेन सोशल डिस्टेंस, वॉश योर हैंड आफ्टर 20 seconds for 20 For seconds 20 seconds, ठीक है। एंड यूज सैनिटाइजर्स, वेयर मास्क एंड ऑल। और आज भी आप मास्क पहन के आई हैं, वाह जबरदस्त। इसका मतलब है बड़े गौर से जो है ना आप एडवाइसेस सुनती हैं और उस पर अमल कर रही हैं। ठीक है जी, और आप बताइएगा।
नाम माफिया जावेद माफिया जावेद माफिया जावेद, अच्छा, बड़ा प्यारा सा नाम है आपका। और क्या करती हैं माफिया आप? मैं पढ़ती हूँ। कौन सी क्लास में? आई स्टडी इन 6 क्लास 6 में? यस। अच्छा, और आपके क्या सब्जेक्ट्स आपके बड़े अच्छे हैं और आपको बड़ा इंटरेस्ट है उनमें? मुझे इंग्लिश सब्जेक्ट अच्छा लगता है। इंग्लिश सब्जेक्ट अच्छा लगता है, तो क्या सोचा है आगे जाके क्या बनना है आपने? आई वांट टू बिकम आर्मी डॉक्टर आर्मी डॉक्टर बनना इन है? माय फ्यूचर। अच्छा, गुड, शाबाश। और माफिया आप कहाँ से बिलोंग करती हैं, कहाँ से आई आई हैं? बिलोंग्स टू इस्लामाबाद। आप इस्लामाबाद से हैं? अच्छा, गुड। यानी रावलपिंडी और इस्लामाबाद की भी जो है रिप्रेजेंटेशन है यहाँ पे। तो आप माफिया ये बताएं कि कुछ आज के प्रोग्राम में के लिए आपने कुछ तैयार किया? जी। क्या? मिली नगमा सुनाए। दिल की हिम्मत वतन अपना जज्बा वतन मन की सच्ची लगन सीधा रास्ता वतन खाई है ये कसम खाई है बाहुदा सुन ले दुश्मन सभी ये वतन है सदा हर दिल की आवाज दिल की आवाज पाकिस्तान जिंदाबाद, जबरदस्त जनाब, बहुत अच्छी बात जॉइंट है। इनका मिली नगमा हो जो ज्यादा बेहतर है। बिल्कुल, अच्छा, सबने तैयार किया है ना? जो मिल के पढ़ सके। चले जी, कोई बात नहीं, आप लोग खड़े हो सकते हैं। आप लोगों ने बहुत सारे, मुझे पता चला है कि मिली नगमे तैयार किए हैं, तो जरा हो जाए स्टार्ट। यस मैम। चले जी 1 2 3 करें जरा, उठ के खड़े हो जाए निशा। जी, माइक के पास आ जाए। माइक के नजदीक आ जाए, माइक के नजदीक आ आ जाए। जाएगी आवाज, वहां से भी ऊंचा पड़ेगी। चले जी। कौम है पाइंदा कौम है हम सब की है पहचान हम सब का पाकिस्तान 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 हम सब का पाकिस्तान सर पर माओ की रिदाएं हैं जन्नत के लिए हमरा माओ की दुआएं हैं यक दिल हम यक जान हम यक दिल हम यक जान हम जिंदा कौम है पाइंदा कौम है हम सब की है पहचान हम सब का पाकिस्तान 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 हम सब का पाकिस्तान क्या है चांदे सितारा है कलमा भी वाहिद परचम भी हमारा है हम यक दिल हम यक जान हम यक दिल हम यक जान हम जिंदा कौम है पाइंदा कौम है ए राहे हक के शहीदों वफा की तस्वीरों तुम्हें वतन की हवा है सलाम कहती है ए राहे हक के शहीदों मत वतन अपना जज्बा वतन मन की सच्ची लगन सीधा रास्ता वतन खाई है ये कसम खाई है बाहुदा सुन ले दुश्मन सभी ये वतन है सदा हर दिल की आवाज दिल की आवाज पाकिस्तान जिंदाबाद। वाह, जबरदस्त जनाब, आपके लिए हम सब क्लैपिंग कर रहे हैं। बहुत शुक्रिया। फिर मैं डीजी साहबा का, डायरेक्टर साहबा का, अफसर साहबा का खुसूसी और आप सबका शुक्रिया अदा करता हूँ। बेटियां यहाँ पे ही इन्होंने विजिट करना है आपका, मुझे असल में एक मीटिंग है छोटी सी, ठीक है, इकनॉमिक अफेयर में उधर जाना है। सही। इंशाल्लाह अब इंशाल्लाह एक दिन आपको सबको बुलाएंगे पाकिस्तान स्वीट होम हम विजिट। चाहेंगे सर आप लास्ट थोड़ा में सा- कोई पैगाम भी दें, क्योंकि थोड़ा सा तमाम इनके घर जी। भी आप आए, अच्छा, देखिए जरूर, ये कैसे रह रही हैं इंशाल्लाह, वहाँ पे। जरूर आएंगे, जरूर, बिल्कुल। आप कोई पैगाम देखिए जी, लास्ट में मेरा तो दीजिए। पैगाम एक ही है जी। कि आप इस मुआशरे के अंदर जो कुछ भी कर सकते हैं इंसानियत की खिदमत के लिए वो ज़रूर करें। इसके अंदर ये नहीं कि आपको बहुत बड़ा काम करें तो आप उस लिस्ट में शामिल हो सकते हैं। हो सकता है कि आपको बहुत छोटा सा काम करें लेकिन अल्लाह ताला को बहुत ज़्यादा पसंद हो, लेकिन अपना हिस्सा आपने ज़रूर डालना है इंसानियत की खिदमत में। और जो लोग मेरी आवाज़ सुन रहे हैं उनसे मेरी गुजारिश है कि जहाँ जहाँ जिस लेवल पे भी आप हैं, आप इनकी बेटियों की तालीम के लिए और बेटों की तालीम के लिए और इनकी तरबियत के लिए अपना कोई ना कोई करैक्टर ज़रूर अदा करें।
मुझे उम्मीद है कि जब सारा पाकिस्तान, सारा हमारा मुआशरा इसमें शामिल हो जाएगा तो बहुत ज़्यादा बेहतरी आ सकती है पाकिस्तान के आने वाले हालात में और मौजूदा हालात में। और मेरा एक ही मैसेज है कि आप इनकी वेलफेयर के लिए जितने भी ऐसे बच्चियों और बच्चे हैं ज़रूर अपना कोई ना कोई रोल अदा करें। ठीक, बहुत शुक्रिया जी। इससे पहले कि ये हमारे बच्चों का जो दिन है उस पर खान साहब ने बहुत कुछ कह दिया है और हम भी खान साहब के बहुत मशकूर हैं। और क्योंकि जैसे कि मैंने पहले कहा कि मैंने देखी है उनकी मोहब्बतें, शफ़क़तें अपने बच्चे बच्चियों के साथ। आज भी हमारा बहुत दिल खुश है कि ये बच्चे आएँ और अपनी तालीमी मराहिल जो है वो बड़ी खूबसूरती के साथ तय कर रहे हैं। वो बच्चियाँ और बच्चे जो 4-4 साल, 3-3 साल के भी मैंने देखे हैं खान साहब के पास बच्चे जो आए हैं। रोते बच्चे भी मैंने देखे हैं, 8-8, 9-9 माह के भी मैंने बच्चे देखे हैं जिन्हें खान साहब ने अपनी गोदों में खिलाया है। उनमें बच्चियां भी हैं और बच्चे भी हैं। इसलिए मैम हमें बहुत खुशी है कि आज वो यहाँ आई हैं। और फिर अगेन मैं एक दफ़ा फिर डायरेक्टर जनरल रेडियो पाकिस्तान मोहतरमा अमरीन जान का बहुत शुक्रिया अदा करती हूँ कि उनकी इन मोहब्बत और शफ़क़त की वजह से आज बच्चे इस वक्त रेडियो पाकिस्तान के स्टूडियो FM 101 में मौजूद हैं। और जी मैम, ये हमारी मैम कुछ कहना चाहेंगी बच्चियों के लिए? मैं ये कही थी कि रेगुलरली प्लीज़ आप बच्चियां भी और जो बच्चे भी हो, तो हम सारे हमारे बच्चे हैं, तो प्लीज़ रेगुलर फीचर्स को बनाएं कि हर महीने इनको एक दफ़ा ज़रूर ही हमारे पास। चलिए तो बड़ा अच्छा हो जाएगा। डीजी साहब ने मैं समझता हूँ बड़ा मोहब्बत का इजहार किया। इंशाल्लाह नेक्स्ट ट्रिप में बेटे भी आ जाएंगे, बेटियाँ भी आएंगी। लेकिन मेरी आपसे ज़रूर इल्तमास है एक दफ़ा आप ज़रूर पाकिस्तान स्वीट होम का विजिट करें। एक प्रोग्राम इंशाल्लाह वहाँ से लाइव करें, वहाँ से लाइव करें तो बड़ा अच्छा लगेगा। वहाँ से लाइव करें और फिर देखेंगे माशाल्लाह इनका घर कैसा है। दोबारा आएंगे तो और ज़्यादा आपको अच्छा लगेगा इंशाल्लाह। बहुत अच्छा लगा। आप तमाम जो हमारी ख़ास तौर पर यहाँ पर फीमेल स्टूडेंट्स मौजूद हैं, आप लोगों से मिल के, आप लोगों के टैलेंट को देख के और आपके जितने भी ख्वाब हैं, हम दुआगो हैं कि वो तमाम ख्वाब आपके पूरे हों। ज़ुमरत खान साहब के हम बड़े मशकूर हैं कि वो तशरीफ़ लाए और आप सबके बाबा जानी। और अल्लाह ताला जो है वो इसी तरह ये सफ़र जो है वो जारी रखे। काम इसी तरह आप लोग जब अपनी मंजिल हासिल कर लें तो आपने आगे इस नेकी को फॉरवर्ड करना है, आगे दिए से दिया जलाते चले जाना है। तो ये आपने ज़रूर काम करना है। इसी के साथ ही सदर फ़ानी को भी दीजिएगा इजाज़त, अपनी दुआओं में याद रखिएगा। अल्लाह हाफ़िज़।